सारी साथण सखियां ने मेरा राम राम। और मैं थाने सुनाऊं ग्यारस की बात है। तो आ ग्यारस की बात है, आपां किसे ही महीने की ग्यारस करां, भलां सारी ग्यारस की कथा सुण सकां, ग्यारस ई बात ने सारी ग्यारस में ही सुण सकां। तो मेरी ग्यारस की बात तो पूरी सुण्या और मेरे चैनल ने शेयर करया, सब्सक्राइब करया, लाइक करया, कमेंट करया, करो नी जको हिंदी में करया। तो एक बामण और बामणी हा, तो आपका पाठ पूजा करता और मिंदर देवरां काम करता, अर गांव आटो मांग लेता और खा लेता, टाइम पास करता। करता तो बाकी के करो, ग्यारस को व्रत राखता। ग्यारस को व्रतियो रे तो वो भी दिन मांगर कोन ल्यातो, मांगर कोन ल्यातो। जणा दो जणा आ जाते तो पार पड़ जाती, तो आपके टाबर ठीकर हो गया, टाबर ठीकर हो गया। नी बीं बाद में कह भी पंडताणी कह भी थे ग्यारस का बरतिया रो जणा ग्यारस आले दिन ल्याओ कोनी, थे तो आपां दोनों जणा तो के ठा ग्यारस का बरतिया रे जावां, अपणा टाबर के खे के भाई थे ग्यारस को ई मांगर ल्याए करो। जण कह भाई मैं ग्यारस को बरतियो हूँ और ग्यारस को अन्न ना तो भी कोई घालण आले ने पुन कोनी वे और ल्याण आले ने पुन कोनी वे, तो ग्यारस को आपां कोनी ल्यावां। तो कह भाई बी बात को तो आपां ने स्याणा ने ठा है, टाबरां ने थोड़ी ठा है, टाबर तो रोटी मांगे, बान कठूं ल्या के द्यूं, आटो ने मांगर ल्यावे तो जा तेरी ग्यारस बेच आ के। जण कह ग्यारस कोनी बेच्या करे के, ग्यारस कदी बिक्या करे के, ग्यारस थोड़ी बेचां आपां, राखां। बोल नहीं, राखे तो राखे, ना राखे तो ना राखे, भाई टाबर के खावे, अर मन तो जा कीं न कीं ल्या के दे के। चाहे तेरी ग्यारस बेच के ल्या के दे, मन तो भाई कोई सौदो पाणी ल्या के दे तो टाबरां ने रोटी पका के रे घालूं। मैं जिद करके भाई बोलो जिद करण लाग गई, जणा बापड़ो पंडित के कर्यो चाल्यो। भाई ग्यारस में के कोई मोटी चीज थोड़ी हा, तो कोई तुलसी का पत्ता ही पान पतूरा हा, घाल बांध है जको सापे की गंठड़ी में आपको चाल्यो। चाल्यो तो जण ई गाम में तो के बेचूं, आगले गाम जाऊं। रस्ते का मायने एक बाई तो ग्यारस जकी छोटी सी कन्या बण के रे रस्ते मिल गई। बोल, दादा किन्ने जाओ? जाऊं के हूँ बेटा, ग्यारस बेचण जाऊं हूँ। आज ग्यारस को दिन हो, आटो मांगण गयो कोनी, घरे आटो कोनी हो, टाबरां तेरी दादी कह के कीं न कीं तो ल्या के द्यो। जो मैं ग्यारस बेच के आस्यूं बेटा, कीं ल्यास्यूं तो रोटी पकार घालसी। के दादा ग्यारस कदी बिक्या करे के? बोली, बेटा बेचूं ना तो के करूं, तेरी दादी के और मन तो जाणो ही पड़सी। वाह भाई, बिन इयां कह के उड़ गयो। उड़ गयो तो दूसरे गाम में जाके एक बाणिये की दुकान ही बड़ जाके बैठ गयो। बैठ गयो तो भाई दिन छिपे ताणी वो बैठे रहे, बाणिये के बी दिन बिक्री घणी होई, चोखो माल बिक्यो, महंगे महंगे भाव को माल बिक्यो और बिक्री चोखी होई। ने जो बाणियो देखे, ओ आदमी आज कोई कर्मचारी चोखो ही आयो है, तो एक एक कारण आज आपणे बिक्री बहुत होई है, उधार देड़ी ही बा ई आगी, आज उधार में बिकी कोनी, पुराणी उधार आपणी वापिस आगी। वो तो बहुत ही भाग्यशाली है, वो कियां आयो है, इन पूछूं तो सरी दिन गे को बैठ्यो के काम आयो है। के दादा थे के काम आया हा, कोई मने बतायो ही कोनी, कद का आया बैठा हो, जी कीं लेण आया हा के के कारण आया हा? जण के आयो के कारण हो, मैं तो ग्यारस बेचण आयो। ग्यारस बेचण आया? के हाँ। दिखा थारी ग्यारस किसीक है के। तो दिखावे तो तौलिए की गंठड़ी मूं खोल र देखे तो है तो के करें तुलसी का पत्ता पान पतूरा। बोली, ए, बोले, के लेसी आंके बदले? बोले, आंके बदले के लेसी हूँ, आंके बदले जितो भी तेरा पीसा दे दे, और बाद में मैं कोई आसी नहीं, बे पीसा देख के कोई सामान तेरे कनूं लेस्यूं, भी कित्ता बण्या ही तो बीके हिसाब मैं तेरे कनूं सामान ले लेस्यूं। तो आपको बोल्यो, ल्या। ताकड़ी में एक पासे तो तुलसी का पत्ता घाल दिया, अर बी तिजोरी मूं काढ़ काढ़ के पीसा घाले राख्या। सारो गल्लो खत्म हो गयो, पण वो तुलसी आलो पत्तो तो चकीजे कोनी, बा ग्यारस माता तो चकीजे कोनी बीं ऊं। ग्यारस माता चकीजे कोनी, सगळा पीसा घाल दिया। बाणिये देख्यो भी या तो कोई चीज तो कोई कीमती है, अर वो बामण तो भोळो है, जाणे हाथ कोनी, आ तो आपां राख ही ल्यांगे। माऊं गयो, अलग खजाना मूं पीसा ल्याण गयो, जतन तुरत ही पंडित के दिमाग में आई के इत्ता रुपया घाल दिया अर है तो पत्ता पान पतूरा ही, अर बे ही उठण कोन लाग रिया, तो भाई ग्यारस में तो कोई दम है, अर आ तो आपां कोन द्यां, देखी जासी। बा लेके आपको चाल भी रह्यो पाछो। बोले, अरे दादा, जको ग्यारस बेची कोनी? के नहीं, कोन बेचूं, देखी जासी। के कोनी बेचूं, के मन बेचणी कोनी। अरे तू है जको बराबर में रुपया और लेके आया हूँ, और दे दूँ तन पीसा। बोल, नहीं, मन बेचणी कोनी, मैं लेके ही जासी हूँ। वो पाछो उड़ गयो भाई, ग्यारस ने ले गयो और पाछो उड़ गयो। बा ही छोरी कन्या छोटी सी, बा कन्या तो के ही, बा ग्यारस ही कन्या को रूप कर गेर बिने वापिस जांते ने फेर मिलगी। दादा, ग्यारस बेची आया? नहीं बेटा, ग्यारस बेचर कोनी आयो, जी कोन कर्यो बेटा ग्यारस बेचण ने मेरो। अरे पाछो ही बोली, पाछो ले आया? जण के बेटा ले तो आयो, पण अब तेरी दादी रोला करसी, लेके मैं की जाण कोन लाग रियो। तो तेरी दादी तो रोला करसी, या केसी की लेके री कोनी आया, टाबरां ने के घालूं। बोल थे यां करो, ओ तुलसी को पत्तो और एक गुड़ की कांकरी दे दिया। ए ले जार मोटी साली साल में रख दिया का, बडोड़ी साल में रख दिया दादा का, यूं थारे हीरा मोती पाना घणा ही हो जिसी, घणो थारे धन हो जिसी। अर बे लेके रे, बेच के रे, सौदो पानी लिया या तो दादी थाने रोला कोन करे। कोई बात कोनी भी, ले गयो। ले गयो तो आगे गयो नी, जणा बा बामणी घरे कोनी नी, तो बड़ी साली दिखे तो तालो जड़ के बा कोई अड़ोस पड़ोस में उड़गी। उड़गी जणा के करो, कोई रसोई ही बी रसोई कोई तालो खुलो, बो के देख्यो है तो के चीज तो है, छोटी सी तो गुड़ की कांकरी दी है, अर तुलसी को पत्तो दियो है, इमू के धन हो जिसी, पण कोई नी, आपां रसोई में मेल दिया। मेल अर आपको के कर्यो, सो गयो। कई देर तो सो गयो और बाद में फेर बा दादी तो कोनी आई, कोनी आई जणा बो यां सोच्यो, बा आसी आसी जणा रोला करसी, इनो तो तू बारे निकल जा, देखी जासी के, बा आसी जणा देखी जासी के, तू तो घरे कोनी हुवे, तन तो की कोनी के। बो बारे निकल गयो। बारे जाके में आदमियां में जाके आपको ताश पत्ता खेलण लाग गयो। खेलण लाग गयो। लारूं बा बामणी दादी घरे आई, घरे आके रसोई खोले तो रसोई के मांय तो हीरा और पन्ना 36 प्रकार का भोजन बणावे, बण्या बणाया पड़्या अर हीरा मोती पड़्या। अब रसोई में तो नावड़े ही कोनी, नावड़े ही कोनी। जणा बा के कर्यो, भोजन बणाएड़ा, बोले, जाओ टाबरो, थारे पापा ने बुला के ल्याओ। अर आपां तो सगळा सागे ही जीमस्यां, देख कितो धन ल्याया, बा ग्यारस बी बाऊं तो बा ग्यारस बेची आयो और बी को धन ल्यायो है। मैं कहा, थारा पापा तो ग्यारस ने बेच के अर अठे मेल के धन है अर बारे गया, अर आपां एकला ही तो के खावां, जाओ बुला ल्याओगे। बुलाण गया के थाने घरे बुलावे, घरे बुलावे। जणा बो डरतो उठे कोनी के मैं की लेके आयो कोनी, नी रा बामणी तो रोला करसी। पण अब करसी जकी करसी, घरे तो जाणो ही पड़सी रे। बे साथी संगलिया बे के थाने बुलावे थे जाओ क्यों कोनी, घरे जाओ के। रोटियां को ही टेम हो गयो। जणा कहे रोटी तो के जीमूं, आज ग्यारसी हूँ। बोले कोई नी, थाने फलार करण खातर ही बुलाता होला रे, उठ जाओ। तो आपको उठ गया। घरे जावे जणा के ल्यो ल्यो थे थाली ग्यारस को तो धन है नी जको बहुत ही बंटियो है के। इता जको धन ल्या के बारे ही निकल गया और कही हुई कोनी के तू घरे कोनी हो, तू तो घरे कोनी जणा मैं के वा मेलर उड़ गयो। आगे जण के जण बोलियो के मैं इतो धन ल्यायो तो कोनी हो नी, के तो के ल्याया, ल्यायो के हो मत भाई, ई तरह करके गयो नी, जणा तो एक छोटी सी कन्या मिली मने, अर मने यां कह्यो के दादा किने जाओ, मैं कह्यो ग्यारस बेचण जाऊं। पाछो बाणिये कन गयो, जणा भाई बाणिये का खजाना में पीसा बे सही है, जको बराबर तुल गया, अपणा तुलसी माता रा तो ग्यारस माता तो चकीजी कोनी नी। चकीजी कोनी, जणा मेरो मन कर्यो भाई, ई ग्यारस में इतो ही वजन है, तो भाई मैं बेचूं कोनी, मैं मेरी ने पाछी ले जाऊं। जणा मैं पाछी ले आयो, पाछी ले आयो, रस्ते में बा ही कन्या मिली, बोल दादा बेचिए, मैं कोनी बेच रहा तो मने एक गुड़ की कांकरी तुलसी को पत्तो दियो, के ले जाके मोटोड़ी साल में मेल दिया, थारे धन ही धन हो जिसी। भाई मैं आयो जणा मोटोड़ी साल को तो बी तालो जड़ेड़ो, मैं तो रसोई में मेल दी। तो ओ भी कन्या को ही कृपा है के जब आपण ताणी ही बोली भाई स्याणी ही, बामण तो थोड़ो भोळो ही हो, पण बा थोड़ी की स्याणी ही बोली कन्या कोनी, बा ग्यारस माता ही। अरे आपां तो ग्यारस माता ही टूठी है, तो आपां के कराए ते दिना तो भाई थे एकला करता ग्यारस राज आपां नी, आपां दोनों जणा ही ग्यारस का व्रत राखस्यां, नित नेम ही व्रत करस्यां, अरे बड़े पीपल सींचस्यां, अर तुलसी सींचस्यां, अर ग्यारस को व्रत राखस्यां। तो आपका के करा बामण बामणी सारा ग्यारस को व्रत राखण लाग गया। और थोड़ा टाबरिया स्याणा हो गया जणा बे ही ग्यारस को व्रत राखण लाग गया। भाई ग्यारस के मायने इतो फल हुवे है, तो भाई ग्यारस को तो व्रत राखो, और 20 दिन मुंह के मां कड़वो बोलो ना, और धान के न ग्यारस के दिन धान घालो ना, द्यो तो बस्तर दे द्यो, रिप्या दे द्यो, गुड़ दे द्यो, फल दे द्यो, गायां ने घास दे द्यो। अन्न ग्यारस के दिन अन्न को दान करां नी तो अपन पाप लागे। अरे फल को दान करनो चाहिए, रिप्यो कर द्यो, कपड़ो कर द्यो। इंगो अतो भाई इयां करया करे। ई ग्यारस ने धान, ग्यारस तो आ किसी ग्यारस को व्रत आवे भलाई, ये सारी ग्यारस के मां आ कथा कही जाए।